अस्सलाम वालेकुम एक्वेरियंस, मैं हारिस अज़मी प्रोफेशनल एस्ट्रोलॉजर आपकी खिदमत हाजिर हूँ इस हफ्ते की एस्ट्रोलॉजिकल रिसर्चेज लेकर। एक तब्दीली है लेकिन आपकी ज़ात पर, मामलात ज़िंदगी पर, लव पर, हेल्थ पर, कई शोबों पर पॉजिटिव इम्पैक्ट डालेगी। जो वीक इस वीडियो में मैं तफसील बयान करने वाला हूँ ये 3 मई से शुरू होकर 8 मई तक जाएगा, 2 मई से 8 मई तक। और जो तब्दीली आएगी वो 3 मई को आएगी। मरकरी नाम का प्लैनेट जो काफ़ी अफेक्टिव है लाइफ में और बहुत तेज़ी से अपना घर बदलता है, शॉर्ट टर्म प्लैनेट है, वो आपके 5th एंगल पर आ जाएगा। मज़े की बात यह है कि वो 5th एंगल को ही रिप्रेजेंट करता है। 5th एंगल इज़ देयर ओन हाउस। ओन हाउस का मतलब ये होता है कि वहाँ उस एंगल पर वो पूरी तरह अपना फ्यूल, मैक्सिमम फ्यूल एंड प्लेजेंट फ्यूल, फ्रेंडली फ्यूल हम तक पहुँचा रहा होता है। जो भी वो पहुँचाता है, जो भी रब ताला की तरफ से उसको हुक्म है, कुछ तो करता होगा। जैसे सूरज रोशनी देता है, हीट देता है, चांद रोशनी देता है और उस रोशनी में लव इमोशंस होते हैं, इसी तरह मरकरी भी तो कुछ देता होगा। ये फालतू का ऑब्जेक्ट तो नहीं है। जो एज एस्ट्रोलॉजर हमने रिसर्चेस की, मरकरी जब भी पॉजिटिव एंगल पर होता है माइंड स्किल डेवलपमेंट होती एंड माइंड से रिलेटेड जितनी भी चीज़ें हैं वो फ्लरिश करती हैं, जैसे कॉन्सेंट्रेशन, जैसे आइडिया मेकिंग, जैसे एक्यूरेसी, जैसे एग्जैक्टिवनेस, जैसे पब्लिक इमेज, जैसे वोकल स्किल्स। ये उसके जनरल एडवांटेज हैं। और इसके ऊपर पूरी दुनिया के एस्ट्रोलॉजर जो दिन में कई 100 लोगों पर रिसर्च करते रहते हैं, मिलते हैं, उनसे बात करते हैं या फिर उनके एंगल्स को डिफ़ाइन करते रहते हैं कि इस बंदे के लिए एंगल ये था तो इसको क्या एडवांटेजेस हुए, उनकी तहकीकात और उनकी जो नॉलेज है उस बेस्ड पर, ये वैसे भी साइंस नॉलेज बेस्ड होती है, एक्सपीरियंस बेस्ड होती, तो उस बिहाफ पर मरकरी डिक्लेयर्ड है माइंड एबिलिटीज़ का प्लैनेट। और ये आपके 5th एंगल पर आकर माइंड एबिलिटीज़ भी देगा और इसके कुछ अदरवाइज स्पेशल एडवांटेजेस भी हैं एक्वेरियंस, फ़कत आपके लिए, सिर्फ आपके लिए। वो क्या है? 5th हाउस इज ऑलवेज रिप्रेजेंटेटिव ऑफ योर लव लाइफ। 5th एंगल इज रिप्रेजेंटेटिव ऑफ योर रिस्पेक्ट, योर डील मेकिंग, योर मटीरियल एडवांटेजेस, योर फ्रैंकनेस, योर वेलफेयर, योर फैमिली लाइफ, योर फिजिकल हेल्थ एंड योर चिल्ड्रंस। सो जब मरकरी अपने ही हाउस का रिप्रेजेंटेटिव अपने ही एंगल पर होगा तो ये सब फील्ड्स भी फ्लरिश करेंगी। ज़्यादा डील मेकिंग होगी, बिग प्रॉफिट्स होंगे, इजी होंगे, सिल्की होंगे, एक्यूरेट होंगे, लंबे चलेंगे। धीमी काबिलियत अपने मैक्सिमम लेवल पर होगी। तमाम एक्वेरियन स्टूडेंट्स छाए रहेंगे। टीचिंग कैपेसिटी, लर्निंग कैपेसिटी, न्यू आइडियाज़, एक्सप्लेनेशन, ज़ुबान से भी एक्सप्लेनेशन एंड डॉक्यूमेंटेशन से भी जो एक्सप्लेनेशंस होती हैं वो मैक्सिमम कर पाएंगे। आला तालीम के हसूल के लिए आसानियाँ पैदा होंगी, ज़्यादा तवज्जो से काम कर सकेंगे, ईजीली एंड विद बिग रिस्पॉन्सिबिलिटी एंड दिलचस्पी। फिर औलाद की वेलफेयर, फिर लव लाइफ अचीवमेंट्स। जैसे कोई अगर एक्वेरियंस था और उसके कोई हेट लेवल बढ़ रहा था, अग्रेशन बढ़ रहे थे, मार्स भी अच्छी पोजीशन पर नहीं था तो उससे अग्रेशन बढ़ रहा, लेकिन अब जब मरकरी अपने अच्छे लेवल पर आएगा तो माइंड पुरसुकून हो जाएगा, नफ्सियाती दबाव सेटल होगा, ग्लूमीनेस रिपेयर होगी, नए आइडियाज़ आएंगे, मोहब्बत के नए तरीके, प्रपोज करने के नए तरीके एंड प्रपोजल एक्सेप्टेंस लेवल बढ़ेगा। शादी होने के चांस बढ़ जाएंगे, तवक्कुआत के मुताबिक शादी होने के चांसेस बढ़ जाएंगे, मैरिटफुल शादी होने के चांसेस बढ़ जाएंगे, सक्सेसफुल लाइफ पार्टनरशिप के चांसेस बढ़ जाएंगे। हेट लेवल कम हो जाने से पब्लिक इमेज अच्छा होगा, लोग आपके बारे में राय अच्छी कायम करेंगे, आपके साथ मिलना जुलना पसंद करेंगे, गेट टुगेदर्स बढ़ेंगी, या दूसरे लफ्ज़ों में जब उनका आपसे वास्ता पड़ेगा। वैसे तो पेंडेमिक है, क्या गेट टुगेदर होनी, बट जितनी भी कन्वर्सेशंस होंगी उसमें कोई पॉजिटिव नोट पर बात ख़त्म हुआ करेगी, किसी प्रॉफिट पर बात ख़त्म हुआ करेगी, किसी लव पर बात ख़त्म हुआ करेगी, किसी रिस्पेक्ट पर बात ख़त्म हुआ करेगी। मरकरी के अदरवाइज एडवांटेजेस सुनिए, ये आपके 8th हाउस को भी रिप्रेजेंट। अगर कोई एक्वेरियन किसी मुकदमे में फंस गया था, कोई कर्जा चढ़ गया था, किसी बीमारी में उलझ गया था, कोई तोहमत लग गई थी, किसी तरह की कोई नाराज़गी हो गई थी, किसी तरह का कोई फेस वैल्यू डंप हो गया था, लोग आपके बारे में कोई गैर ज़रूरी रवैया इख्तियार करने लग गए थे, तो दिस इज़ द टाइम 3 मई के बाद, दिस इज़ माई प्रोफेशनल स्टेटमेंट, कि वो चीज़ें रिकवर होंगी। मुकदमों से जान छूटेगी, कर्ज़ों से जान छूटेगी, बीमारियों से जान छूटेगी, तोहमतों से जान छूटेगी। हाउस वाइफ्स के लिए ये टाइम बहुत अच्छा है टू फ्लरिश देयर रिस्पेक्ट, अपनी इमेज बेहतर करने के लिए, अपने बच्चों के साथ ताल्लुकात, अपने सराउंडिंग के साथ, अपने इन लॉज के साथ ताल्लुकात बेहतर करने के लिए दिस इज़ राइट टाइम।
اینڈ اس کے علاوہ ناراضگیاں دور کرنے کے لیے اگر کوئی رشتہ داری ایسی تھی جس میں بہت شکایتیں بڑھ گئی تھی تو اب ریپیئر کی جا سکتی. ابھی جتنی بھی چیزیں میں نے بیان کی ہیں یہ صرف ابھی مرکری کا جیمنائی ہاؤس میں انٹر ہونا یہ میں نے بیان کیا. ابھی سن بہت اچھی پوزیشن پر ہے, دیٹ از ان یور 4th ہاؤس. وینس اپنے ہی ہاؤس میں ہے 4th اینگل پر. دیٹ از یور لگژری آف لائف, دیٹ از یور کریج, دیٹ از یور پلیجر. سن کی وجہ سے نیو وے آؤٹس, ملٹی ٹاسکنگ, بہت کچھ ہے ایکویرینز آپ کے لیے شارٹ ٹرم میں کرنے کے لیے. اگر آپ اپنے فیوچر میں کچھ کرنا چاہتے ہیں تو دس از اے رائٹ ٹائم جب آپ کو اسٹرائک کر دینی چاہیے, جب آپ کو آغاز کر لینا چاہیے, جب آپ کو کوششیں تیز کر دینی چاہیے, جب آپ کو اپنی اسکلز کو, نیچر سپورٹ کو, اپنے ریسورسز کو, اپنے پلانز کو, اپنی مائنڈ ایبلٹیز کو, اپنے ایموشنز کو یوز کرنا چاہیے ٹو کریٹ یور سیکیور فیوچر, ٹو کریٹ یور relations, to create your respect, material advantage, education. اور بہت ساری چیزیں ہیں جو میں بیان کرنا چاہتا ہوں. ویڈیو کو زیادہ لمبا نہیں کروں گا, بٹ اتنا ذہن میں رکھیے کہ مرکری, سن, وینس, سیٹرن, جوپیٹر, آل پلانٹس آر ان گڈ پوزیشن سوائے ایک مارس کے, اور وہ بھی آپ کے لیے کوئی بہت پرابلمیٹک نہیں ہے, اس کو دوسرے پلانٹس ریکور کر رہے ہیں. پھر بھی اگر آپ کو جسمانی قوت میں کمی محسوس ہو, ڈیزیزز بیہیویئر بڑھیں, ذہن پرابلم میں جائے, تو پھر آپ کو بلو سفائر پہننا چاہیے, یا روبی پہننا چاہیے, یا ٹرملین پہننا چاہیے. یہ ایسے سٹونز ہیں جو آپ کے لیے فرینڈلی بیہیو کریں گے. بلو سفائر ان میں سے ٹاپ کوالٹی پر ہے. سورہ شمس کا پڑھنا, سورہ یاسین کی سیکنڈ لاسٹ آیت پڑھنا, سورہ بقرہ کی لاسٹ 2 آیتیں پڑھنا, یہ سب آپ کے لیے مفید ہیں. رمضان سیزن چل رہا ہے, آپ کو زیادہ سے زیادہ کوششیں کرنی چاہیے. بات کو ابھی شارٹ کرتے ہیں. اگلے ہفتے وینس اپنا ہاؤس بدل دے گا, اس کی وجہ سے آپ کی ذات پر, معاملات پر جو بھی اثر آئے گا وہ تفصیل اگلے ہفتے بیان کروں گا. اگلے ہفتے عید کا چاند بھی ہو جائے گا, عید ہو جائے گی, اس سے آپ کی ذات پر, نیو مون سے آپ کو کیا ایڈوانٹیجز ملیں گے وہ بھی تفصیل اگلے ہفتے بیان کروں گا. اب ایسے ایکویرینز جو ابھی بھی کمپلیننگ ہیں اور پرابلم میں ہیں اور انہوں نے ریمیڈیز بھی پرفارم کر رکھی ہے, وہ اب طاق راتیں آنے والی ہیں, انہیں بہترین انداز سے استعمال کریں. وہ 1000 منتھ سے بھی بہتر ہوتی ہیں. تو اپنی اسپرچول سائڈ کو اسٹرانگ کرنے کے لیے اپنی طاق راتوں میں یہ وظیفہ ضرور کنسیڈر کریے. پھر بھی اگر کوئی کمی رہ جائے تو دین آپ کو اپنی پرسنل ڈائگنوسس کی طرف جانا چاہیے. پرسنل ڈائگنوسس یا پرسنل ڈسکشنز, جیسے آپ اپنی ذات کے بارے میں کوئی مشورہ کرنا چاہیں تو یہ نمبر نیچے چلتے رہتے ہیں, آپ ان پر رابطہ کر کے اپنی ڈائگنوسس کر سکتے ہیں. بٹ وہ فری فورم نہیں ہے ایکویرینس, ہوپفلی آپ انڈرسٹینڈ کریں گے. اگلے ہفتے مزید ایسٹرولوجیکل ریسرچز کے ساتھ آپ کی خدمت میں حاضر ہوں گا. تب تک کے لیے اجازت دیجیے. جاتے جاتے میری 2 درخواستیں, اپنی دعاؤں میں مجھے ضرور یاد رکھا کریں. میں ہمیشہ کہتا ہوں اس دنیا میں تو میرے لیے آپ کی دعائیں قیمتی ہے ہی ہیں, جو میرے ساتھ آخرت میں جائیں گی وہ بھی آپ کی دعائیں ہیں, وہ میرے لیے بہت اہمیت کی حامل ہے. چینل کو بھی ضرور سبسکرائب کر لیجیے گا. آپ کی سبسکرپشن میری اور میری ٹیم کی حوصلہ افزائی کی وجہ بنتی ہے. اگلے ہفتے تک کے لیے اللہ نگہبان.